ऐसा है भागवान। कहिए पिया जी। ऐसा है, फौज से लेटर आया है, बॉर्डर पे जंग छिड़ चुकी है, मुझे बुलाया गया है, छुट्टी खत्म हो चुकी है मेरी और मुझे सुबह 4 वाली ट्रेन से ही जाना पड़ेगा। लेकिन मैं आपको जाने नहीं दूंगी। के करेगी पागल? अभी तो थोड़े ही दिनों पहले आप आए हो और अभी फिर दोबारा से जाने की बात कर रहे हो पिया जी, ये कोई अच्छी बात नहीं है। कोई बात नहीं, देखिए आपकी कितनी लाडली लाडली देवरानी, जिठानी, इतने प्यारे प्यारे देवर, आ हा हा हा। फिर भी कह्या करे पागल, फौजी फौज में पड़ोसी। लेकिन मेरा यू देवर तो न्यू कह रहा है, भाभी जान दे भाई ने। मेरी बात सुनो, ऐसा है कि कभी भी इस बात का गलत मतलब मत निकालना कि फौजी फौज में पड़ोसी। कहावत सच है, लेकिन बनाने वाले ने बड़े तरीके से बनाई है जी। जब फौजी बॉर्डर के ऊपर रक्षा करेगा तभी पड़ोसी मौज में रह सकता है, तो नहीं तो नहीं। एक बार फौजियों के लिए जोरदार तालियां चाहूंगा जी आप लोगों से। क्या बात है जी। ऐसा है भागवान, मेरी छुट्टी पूरी हो चुकी है, मुझे जाना पड़ेगा। नहीं पिया जी, मैं आपको जाने नहीं दूंगी अभी। कोई बात नहीं, बहुत जल्दी आऊंगा। और मेरी बात सुनिए जी। रे मेरी छुट्टी के दिन पूरे हो गए। नहीं पिया जी। रे गोरी दिल अपने ने थाम लिए। लेकिन पिया जी, हीरे इसी रकम की चाहना कोन्या। ओ पिया जी, मत जाइए। ओ पिया मत जाने का नाम लिए। सुनिए मेरी बात। मेरी छुट्टी के दिन पूरे हो गए, छुट्टी के दिन पूरे हो गए, दिल अपने न थाम लिए। उसी रकम की चाहना कोन्या, मत जाने का नाम लिए। छुट्टी के दिन पूरे हो गए, छुट्टी के दिन पूरे हो गए, दिल अपने न थाम लिए। उसी रकम की चाहना कोन्या, मत जाने का नाम लिए। और मेरी बात सुनिए भागवान। पिया जी, अभी अभी तो शादी हुई है, कम से कम 2-4 दिन और डट के उसके बाद देख लेना, चले जाना। लेकिन अभी आप चले जाओगे तो ये बात आपकी अच्छी नहीं है। चिंता मत करे, सुबह 4 बजे की ट्रेन है, कोई बात नहीं, अभी हमारे पास थोड़ा टाइम है। लेकिन मेरी बात सुनिए। कहिए। अपने परिवार को, अपने बच्चों को कोई भी छोड़ करके जाके खुश नहीं है। इस पापी पेट का सवाल है उधर, उस बॉर्डर का सवाल है, इस देश का सवाल है। अगली बात में क्या बताया जी? ओ, ओ, ओ। पेट की खातिर, मेरे पेट की खातिर पड़े कमाणा, पेट की खातिर पड़े कमाणा, के धिंगताणा चाले से। याणी उम्र में छोड़ के चाला, फिर गल में फांसी घाले से। सुबक सुबक क्या? तेरे सुबक सुबक। रोक लेना अपने भैया ने। गोरी सुबक सुबक के मत ना रोवे, सुबक सुबक के मत ना रोवे, मेरा कालजा पाले से। देवर, ओ देवर, यो थारा भाई के कह रहा है, जाण की बात कर रहा है, बांध दूं? मेरी बात सुन। पिया जी, आपके भाई भी नहीं चाहते कि आप जाओ। मेरी बात सुन। अपनी पत्नी को छोड़ के, अपनी ब्याही को छोड़ के। सारे के सारे न्यूज आवे हैं कि कद यो फौजी छुट्टी काट के जा अर कद हम भाभी धोरै लासी मांगण जावां। ना, ना, देख, ऐसा मत कर, मेरा प्यारा देवर है। चिंता मत करो, भैंस ने देख के जाऊंगा, घर ने नहीं छोड़ के जाऊंगा। अच्छा। हाँ जी, लासी मांगण ने नहीं आण दूंगा। क्या कह रही है? इन दम्मां ने के फूकूंगी, जद खिंड जोबन के आमगी। अगर चिंता मत करे, अच्छा। बहुत जल्दी वापस आऊंगा। अगर छुट्टी नहीं मिली तो 2 दिन के लिए आऊंगा, तेरे को फौज में ले जाकर के सेटल कर दूंगा क्वार्टर लिख के। हो, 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 हो। तेरे क्यूकर आमे, तेरे क्यूकर आमे खिंडे जोबन के, क्यूकर आमे खिंडे जोबन के, 6 महीने में आ ल्यूं मैं। ना आया तो भाइयां की सूं, जहर मंगा के खा ल्यूं मैं। ना आया तो चिट्ठी गेर के, क्या? ना आया तो चिट्ठी गेर के, अपने पास बुला ल्यूं मैं। सारी रात एकली सोऊं, क्यूकर दिल समझा ल्यूं मैं। जै दिल ना समझाया जाते, ना समझाया। जै दिल ना समझाया जाते, आपे हो बदनाम लिए। जे मेरी बात में फर्क मिले ते, तार बदन का जाम लिए। छुट्टी के दिन पूरे हो गए, छुट्टी के दिन पूरे हो गए, दिल अपने थाम लिए। इसी रकम की चाहना कोन्या, मत जाने का नाम लिए। देखिए, इतना प्यारा मौसम हो रहा है, ठंडी ठंडी हवाएं चल रही हैं। अरे, जरा मेरे दिल से पूछ करके देखिए। हाँ, नाटक जाने। देखिए, कितने कितने रिक्वेस्ट कर रहा है तेरा भाई। मेरी बात सुन। मैं आपसे एक बात कहना चाहती हूँ पिया जी। मेरा एक भाई रिटायर आ गया। अच्छा। फौजी भाई। अच्छा। अर बोले, "ये ले 100 रुपए, और भाई जल्दी टिकट ले, जल्दी जा।" बोले, "गैल तो मैं देख लूंगा इसने," बोला। मेरी बात सुनिए पिया जी। इसी सावन का महीना, सावन का महीना, पवन करे शोर। जिया रे झूमे ऐसे, जैसे बनवा नाचे मोर। मेरी बात सुनिए। कहिए। जब वो सावन का महीना आएगा, अच्छा। तो चिंता मत कर, तुरंत फोन करूंगा कि भगवान के हाल है, क्योंकि मैं ना भूलूंगा, मैं ना भूलूंगी, मैं ना भूलूंगा, पिया मैं ना भूलूंगी। उन रस्मों को, उन कसमों को, उन रिश्ते नातों को। मैं ना भूलूंगा, मैं ना भूलूंगी, मैं ना भूलूंगा, मैं ना भूलूंगी। और ऐसा है भागवान। कहिए पिया जी। ऐसा है। कैसा है? इधर तू रोती रोती मन्ने विदा करेगी, पागल, मैं दुखी होके जाऊंगा, ट्रेन में मेरा मन नहीं लगेगा। पागल, हंसते हंसते विदा कर, मैं नहीं जा सकता तेरे को रोती हुई को छोड़ के। आप अगर मुझे रोती हुई को छोड़ के नहीं जा सकते, तो पिया जी एक काम करो, मने भी अपने साथ लेके चलो। बिल्कुल लेके जाऊंगा, लेकिन वहां लड़ाई छिड़ री, क्वार्टर कौन देगा मेरे को? कोई दिक्कत नहीं, मुझे अपने साथ लेकर के चलिए। जब आप बॉर्डर पे लड़ेंगे तो आपकी ये ब्याही बॉर्डर पे लड़ेगी और छाती पे गोली मारेगी दुश्मन के। मेरी बात सुन। हाँ। इब कोई चिंता मत कर, तेरे गोली मारने की जरूरत कोनी, तेरा यार जीवै है इब। अच्छा। हाँ जी, पहले तो मैं मारूंगा, इतनी जिद्दी नहीं किया करते, क्योंकि जिद्दी में नुकसान हो जाया करे। मेरी बात सुनिए। कहिए। तू और कहे, मैं और कहूँ, तू और कहे, मैं और कहूँ, या नास जाण की राही सै। न्यू तै सारी दुनिया जाणे, मर्दां घर लुगाई सै। मेरी इज्जत का ख्याल करे तै, मेरी इज्जत का ख्याल करे तै, इसमें तेरी भलाई सै। तू दे छाती पे चढ़ जा, पापी इश्क कसाई सै। पापी इश्क कसाई पे तू, क्या? पापी इश्क कसाई पे तू आपे गेर लगाम लिए। किसने गोदी में सो जा के बेटा बेटी चाहिए। छुट्टी के दिन पूरे हो गए, छुट्टी के दिन पूरे हो गए, दिल अपने में थाम लिए। किसी रकम की जाना कौन, जाने का नाम लिए। तुरत का लिप्या, गोरी तुरत का लिप्या दिखे सै, आगे पर ख्याल करया कोन्या। तेरे प्रेम में मरी पड़ी सूं, इसमें दोष मेरा कोन्या। खाली बैठ के के खा ल्यांगे, खाली बैठ के के खा ल्यांगे, तू आ जोड़ भरा कोन्या। जाट मेहर सिंह इन बीरां ने मर्दां बिना सरा कोन्या। दुख भोगे सुख हुया करे गोरी, दुख भोगे सुख हुया करे।